हरिओम फ्रेंड्स ओडी ऑनलाइन चैनल आपको स्वागत। आज भिडियोटी एक विशेष भिडियो रहिबार अछि। भिडियोटीर टाइटल ही आपने जानि सारिथिबे। मेष राशि व्यक्ति अधिक भाग्यवान अटंती कि कुंभ राशि व्यक्ति। तो ये भिडियोटी को आपने शेष पर्यंत देखिले आपन निजे ही विचार कर परिबे कि मेष राशि कि कुंभ राशि दुहिक मध्यरु केउ राशि अधिक श्रेष्ठ अटे। तो आपन कुंभ राशि होइतांतु कि मेष राशि ए भिडियोटी को अनुरोध कि आपन शेष पर्यंत निश्चिंत देखंतु एवं भिडियोटी को लाइक मध्य करंतु। तो प्रथम आसु जानिबा मेष राशि व्यक्ति विषय रे। एमानकर भाग्य एमानकु केउ दिगकु नै थाए। मेष राशिर स्वामी ग्रह होउछन्ति मंगल ग्रह। मेष राशिर जातक अग्नितत्व प्रदान होइथान्ति। एथिपई एमाने बहुत ऊर्जावान होइथान्ति। प्रत्येक कार्यकु करिबा समय एमाने विशेष प्रकार प्रखरता देखाइथान्ति, जहा फल एमानकर अति उत्साहर परिचय मिलिथाए। निर्भीकता एमानकर व्यक्तित्वर प्रमुख स्वभाव होइथाए। निर्भय हेबा सहित एमाने अति साहसी भी होइथान्ति। मेष राशिर जातक स्वाभिमानी और परिश्रमी होइथान्ति, किंतु कोनोसी कार्य निरंतरता और स्थायित्व बजाय रखापी एमानकु बहुत अधिक संघर्ष करने को पड़ता है, कारण एमानकर स्वभाव रे चंचलता अधिक रही है। एमाने खूब शीघ्र ही आवेग आसी जाइथान्ति। क्रोध शीघ्र ही एमानकर नाक उपर बसी जाइथाए एवं क्षणक मध्य चली भी जाइथाए। एमाने प्रायतः क्षणक भी स्वभाव होइथान्ति। मेष राशिर प्रतीक चिन्ह गोटे मेंढा अटे, जहाँकि मेलर संकेत अटे। एमाने सर्वदा मेलर रहिबा पसंद करथान्ति। लोकमानक गहन रहिबा एवं नियम को मानिबा एमानकर प्रमुख लक्षण होता है। एमाने निजर जीवन को निज शर्त ही बंचिया पसंद करथान्ति। गोटे थर जहाँ निश्चय करती ताहाकु करिबारे टिके भी डेरी करती ना, किंतु यदि कौनसी कार्य टिके आवश्यकता अधिक समय लगी थाए तो एथिरे से व्यग्र होई उठंती, कारण एहांकर व्यक्तित्व रे चंचलता ही रही अछि, जेउथि एमाने कौनसी लक्ष्य हासिल करिबा पई लंबा समय को अपेक्षा करि पारंती नाही। जेउठारे एमाने निजर निर्भीकता ऊर्जा और कोमल स्वभाव कारणरू एमाने कौनसी व्यक्ति को निजर दीवाना कर दी थांती, तो सेठारे क्षणकूपी आवेश एवं चंचलतार स्वभाव कारणरू टिके टिके कथारे कहा सहित भी संपर्क रे मोहभंग आनी थांती। किंतु जो माने एमानकर एही स्वभाव को जानी थांती सेमाने एहांकु केबे भी छाड़ी जाआंती नाही, कारण कहार दुख समय रे मेष राशि व्यक्ति सर्वदा आगर रही थांती। मेष राशिर जातक अधिक उत्साही और परिश्रमी भी होई थांती, किंतु एमानकर जीवन में बहुत अधिक समस्या को भोगिबार देखा जाए। किंतु एमानकर सहनशीलता ही सब परिस्थिति को आपे आपे ठीक कर दी थाए। यह भी सत्य कि यही राशि लोक मैंने प्रायतः गंभीर स्वभाव रही थांती, किंतु यार अर्थ यह नुहे कि एमानकठारे संवेदनशीलता न थाए, कोमलता न थाए। एमानकु देखिबाकु गले एमानकठारे धैर्य और गंभीर जेतिकी रही थाए ताठारु कहीं अधिक एमानकठारे संवेदनशीलता रही थाए एवं आवश्यक पड़िले से यार प्रमाण भी देइथान्ति। एमाने कहार भी दया को निजर जीवन में सामिल करते नाही। जीवन को उच्च स्तर को नेबा पई एमानकठारे प्रत्येक विशेषता धैर्य एवं संयमता रही है, जो जीवन में टिके डेरी हेले एमाने सफलता अवश्य ही पाई थांती। मेष राशिर जातक निजर परिवार सहित सर्वदा जोड़ी होई रहिबाकु पसंद करती। परिवार ठार दूरे रहिबा एमानकु पसंद होई न थाए। किछि दिन भी परिवार ठार दूरे रहिले एमाने उदास होई जांती। एमाने निजर कार्यक्षेत्र में बहुत ऊर्जावान रही थांती। जदि एमाने खेलकूदर क्षेत्र रही थांती तो श्रेष्ठ प्रदर्शन करथांती। प्रतिद्वंदी को हरैबार कौशल एमानकु खूब जଣା थाए। एथिपई जो भी मेष राशिर जातक सेनाबाहिनी क्षेत्र में रही थांती सेमाने उच्च पदर अधिकारी होई थांती। आपणकर व्यक्तित्व रे प्रारंभिक आकर्षण तो रही थाए, किंतु आपण को बुझिबा सहज होई न थाए। कहार भी मनर कथा सहज रे आपण जानि नै थांती, किंतु आपण को जानिबा कष्टकर होई थाए। किंतु एमाने जहा सहित भी थरुटिए पई मित्रता बा जीवनसाथी रूप में एमाने काहाकु बाछि थांती तो एमाने सारा जीवन विश्वस्त होई रही थांती। कहार भी भरोसा भांगिबाकु एमाने पसंद करि न थांती। परिवार हेउ कि कार्यक्षेत्र, लव लाइफ क्षेत्र हो कि जीवनसाथी एवं छात्र छात्री माने मेष राशिर जातक प्रत्येक क्षेत्र में एमाने अधिक अधिक सफलता ही लाभ करथांती। प्रत्येक क्षेत्र में निजर एक अलग ही परिचय एमाने शीघ्र ही सृष्टि करथांती। तो यह थिला मेष राशि व्यक्तिंकर किछि लक्षण स्वभाव एवं एमाने केउं विशेष गुणर अधिकारी होइथांती। तो एबे आसंतु जानिबा कुंभ राशि व्यक्तिंक विषय रे, जहा फल आपण निजे ही निर्णय नहीं पारिबे कि केउं राशि आपनकु सबठारु अधिक पसंद लागिला। तो आसंतु जानिबा कुंभ राशि व्यक्तिंकर कौन सब खासियत रही थाए। हुए तो आम निजे ही कुंभ राशिर जातक होई थाउ तो आमको प्रायतः यह जानिबार उत्कंठा सर्वदा ही आम मन रही थाए कि कुंभ राशिर व्यक्तित्व किपरि होई थाए, कौन कुंभ राशि अन्य राशि मान तुलन श्रेष्ठ होई थाए। तो आसंतु जानिबा एमानकर किछि स्वभाव व्यक्तित्व एवं एमानकर किछि लक्षण। कुंभ राशिर जातक प्रायतः मानवतावादी होई थांती। एपरिकी एमानकर राशि चिन्ह भी गोटे कुंभ अटे, जार अर्थ यह अटे कि एमानकर व्यक्तित्व बहुत लंबा एवं गभीर होता है। एमाने ज्ञानी स्वभाव होता, एमाने बहुत ही प्रगतिशील होता। परोपकार भावना एमानकर व्यक्तित्वर प्रमुख लक्षण होता है।
ଏମାନଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ପ୍ରାୟତଃ ସ୍ୱଚ୍ଛ ହୋଇଥାଏ। ଏମାନେ ଆଧୁନିକ ସ୍ୱଭାବର ହୋଇଥାନ୍ତି ଓ ନିଜର ବ୍ୟବହାର ପ୍ରତି ସର୍ବଦା ସତର୍କ ରହିଥାନ୍ତି। ମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା, ଘରର ଇଜ୍ଜତ ଏହିସବୁ ପ୍ରତି ଏମାନେ ଅଧିକ ଯତ୍ନବାନ ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ନିଜର ଚିନ୍ତାଧାରାରେ ଆଉ କାହାର ହସ୍ତକ୍ଷେପ ଏମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ହୋଇନଥାଏ। ଏମାନେ ସ୍ୱତନ୍ତ୍ରତାକୁ ପସନ୍ଦ କରିଥାନ୍ତି। ଏମାନଙ୍କର ସ୍ୱଭାବ ମିଳାମିଶା ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ଏମାନେ ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଏବଂ ଆକର୍ଷକ ହୋଇଥାନ୍ତି। କଥାରେ ହିଁ କାହାକୁ ବି ବାନ୍ଧି ପାରନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଏମାନଙ୍କର ମିତ୍ର ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ହୋଇଥାଏ। କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ପ୍ରାୟତଃ ସମସ୍ତଙ୍କ ବିଚାରଧାରାଠାରୁ ଟିକେ ଅଲଗା ବିଚାର ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି। ଭିଡ଼ ଭିତରେ ନ ଚାଲି ଏକ ନୂଆ ରାସ୍ତା ଅନ୍ୱେଷଣରେ ସର୍ବଦା ରହିଥାନ୍ତି। ଏମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ଖରାପ ଗୁଣ ଏହା କି ଏମାନେ କିଛି ବି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପୂର୍ବରୁ ଯେତିକି ଆବଶ୍ୟକ ତାଠାରୁ ଅଧିକ ଚିନ୍ତା ବିଚାର କରିଥାନ୍ତି ଏବଂ ସର୍ବଦା କମ୍ଫର୍ଟ ଜୋନ୍ ଭିତରେ ରହିବାକୁ ପସନ୍ଦ କରିଥାନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ବେଳେବେଳେ କିଛି ଭଲ ସୁଯୋଗକୁ ବି ଏମାନେ ହାତଛଡ଼ା କରିଦେଇଥାନ୍ତି। ଏମାନେ ବହୁତ ସମ୍ବେଦନଶୀଳ ବି ହୋଇଥାନ୍ତି। ଏମାନଙ୍କଠାରେ ଦାର୍ଶନିକତାର ଗୁଣ ମଧ୍ୟ ଅଧିକ ରହିଥାଏ। ଜିରାରୁ ଶିରା ବାହାରି କରିବାର କଳା ଏମାନଙ୍କୁ ଖୁବ୍ ଜଣା। ଏମାନେ ସାଇନ୍ସ କ୍ଷେତ୍ରରେ ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥାନ୍ତି। ନେତୃତ୍ୱ ନେବାର କ୍ଷମତା ଏମାନଙ୍କଠାରେ ଅଧିକ ରହିଥାଏ। କିନ୍ତୁ ରାଜନୀତି ଏମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ହୋଇନଥାଏ। ରାଜନୀତିଠାରୁ ପ୍ରାୟତଃ ଏମାନେ ଦୂରରେ ରହିଥାନ୍ତି। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଏମାନଙ୍କୁ ପ୍ରାୟତଃ କଠିନ କାମକୁ ହାତକୁ ନେବା ଅଧିକ ପସନ୍ଦ ହୋଇଥାଏ। ଏହି କାରଣରୁ ହିଁ ଏମାନେ ଶୀଘ୍ର ହିଁ ଜୀବନରେ ଉନ୍ନତି କରିଥାନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ସର୍ବଦା ହିଁ କିଛି ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତି, କିଛି ଶିଖିବା ପ୍ରତି ସର୍ବଦା ହିଁ ରୁଚି ରହିଥାଏ। ଏମାନେ ବହୁବିଦ୍ୟାର ଅଧିକାରୀ ହୋଇଥାନ୍ତି। ପଢ଼ାପଢ଼ି କ୍ଷେତ୍ର ସହିତ ସଙ୍ଗୀତ ଓ କଳା ପ୍ରତି ଏମାନେ ରୁଚି ରଖିଥାନ୍ତି ଏବଂ ଏଥିରେ ସଫଳତା ମଧ୍ୟ ଲାଭ କରିଥାନ୍ତି। ଏମାନଙ୍କର କଥା କହିବାର କୌଶଳ ଏବଂ ଏମାନେ ଦେଖିବାକୁ ତ ଆକର୍ଷକ ହୋଇଥାନ୍ତି, ଏପରିକି ଯାହାକି ଆମେ ପୂର୍ବରୁ କହିସାରିଅଛୁ। ଏମାନଙ୍କର ସମ୍ମୁଖକୁ ଆସୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଏମାନଙ୍କ ସହ ଅଧିକ ସମୟ ବିତାଇବାକୁ ପସନ୍ଦ କରିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏମାନେ କାହାର ବି କଥାରେ ଭାସିଯାଆନ୍ତି ନାହିଁ। ସହଜରେ ହିଁ କାହାର ମନ କଥା ପଢ଼ି ନେଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏମାନଙ୍କର ମନ କଥାକୁ ବୁଝିବା କଷ୍ଟକର ବ୍ୟାପାର। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ଠା, ଏକାଗ୍ରତା ଓ ସେବା ଭାବର ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ଏମାନେ ପ୍ରାୟତଃ ଧାର୍ମିକ ସ୍ୱଭାବର ହୋଇଥାନ୍ତି। ଧର୍ମକର୍ମ ପ୍ରତି ଅଧିକ ରୁଚି ରଖିଥାନ୍ତି। ତା ସହିତ ନିଜର ସହକର୍ମୀଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ କରିବା ଏମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ। ନିଜର ଶାନ୍ତ, ଗମ୍ଭୀର ଏବଂ କର୍ମଠ ବ୍ୟବହାର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଏମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କଠାରୁ ଅଲଗା କରିଥାଏ। ଯଦି ଏମାନଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ବିଷୟରେ କଥା ହେବା ତ ଏମାନେ ପ୍ରାୟତଃ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିଚାର ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ଏହିଭଳି ବ୍ୟକ୍ତି ହିଁ ଏମାନଙ୍କର ପସନ୍ଦ ହୋଇଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏମାନେ କୌଣସି ବି କ୍ଷେତ୍ରରେ ବାନ୍ଧି ହୋଇ ରହିବାକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି ନାହିଁ। ଏମାନେ ସହଜରେ ହିଁ କାହାକୁ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ନାହିଁ। ଏମାନଙ୍କଠାରେ ବୌଦ୍ଧିକ ଓ ତାର୍କିକ ଗୁଣ ପ୍ରବଳ ରହିଥାଏ, କାହିଁକିନା ଏମାନଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଗ୍ରହ ଶନି ଅଟନ୍ତି। କାହାକୁ ଧୋକା ଦେବା ଏମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ହୋଇନଥାଏ। ଶନିଙ୍କର ପ୍ରଭାବରେ ଏମାନେ ନ୍ୟାୟପ୍ରିୟ ହୋଇଥାନ୍ତି। ସତକୁ ସତ ଏବଂ ମିଛକୁ ମିଛ କହିବାରେ ପଛକୁ ହଟନ୍ତି ନାହିଁ। ଏମାନେ ବହୁତ ସମ୍ବେଦନଶୀଳ ହୋଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ବିବାହର କ୍ଷେତ୍ର ପ୍ରତି ଏମାନଙ୍କର ଦୃଷ୍ଟିକୋଣ ସର୍ବଦା ତାର୍କିକ ଓ ବୌଦ୍ଧିକ ଅଧିକ ରହିଥାଏ। କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜର କରିବା ପରି ବ୍ୟକ୍ତି ହୋଇଥାନ୍ତି, ଯିଏକି କାହାର ବି ଦୁଃଖ ଦେଖିପାରନ୍ତି ନାହିଁ। ତ ଆପଣ ନିଜେ ହିଁ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଯଦି କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀ ଅଟନ୍ତି ତ ଆପଣ ନିଜେ ହିଁ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଏମାନେ ନିଜର ଜୀବନସାଥୀଙ୍କୁ କେବେ ବି ଦୁଃଖ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। ତାଙ୍କର ରାଶିଗତ ସ୍ୱଭାବ ହିଁ ଏହା ଅଟେ। ଏଥିପାଇଁ ଏମାନଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ବହୁତ ହିଁ ରୋମାଣ୍ଟିକ ସ୍ୱଭାବର ହୋଇଥାଏ ଏବଂ ସର୍ବଦା ହସ ହସ ମୁହଁ ପରିବାରର ସମ୍ପର୍କକୁ ସୁଦୃଢ଼ ଏବଂ ମଧୁରତାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରି ରଖିଥାଏ। କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ପ୍ରାୟତଃ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ପ୍ରତି ରୁଚି ଅଧିକ ରଖିଥାନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ସଠିକ୍ ଜୀବନସାଥୀ ବାଛୁଛନ୍ତି ଏବଂ ସେ କୁମ୍ଭ ରାଶିର ଅଟନ୍ତି ତ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହୋଇଯାଆନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ପୁରୁଣା ବିଚାରଧାରା ସମ୍ପନ୍ନ ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ଆପଣ ଏପରି ହିଁ ଜୀବନସାଥୀ ଖୋଜୁଛନ୍ତି ତ କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଠିକ୍ ନୁହେଁ, କାରଣ ଏହି ରାଶିର ଜାତକ ଶନିଦେବଙ୍କର ଅଧୀନ ରହିଥାନ୍ତି, ଯାହାକି ସର୍ବଦା ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ, ନୂଆ ଚିନ୍ତାଧାରା ଏବଂ ସଠିକ୍ ମାର୍ଗକୁ ଅନୁସରଣ କରିଥାନ୍ତି। ଏମାନେ ଏମାନଙ୍କର ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକଟି ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିଥାନ୍ତି। ଭାଗ୍ୟ ସର୍ବଦା ଏମାନଙ୍କର ସହିତ ରହିଥାଏ। ଯଦି ଗ୍ରହଗୋଚର କିଛି ଖରାପ ରହିଥାଏ ତ ଶନିଦେବ ନିଜେ ହିଁ ଏହାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଗ୍ରହ ହୋଇଥିବାରୁ ଏହି ରାଶିକୁ ସମ୍ଭାଳି ନେଇଥାନ୍ତି। ତ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି କି ମେଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି କେଉଁ ରାଶିଟି ଆପଣଙ୍କୁ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ଲାଗିଲା ଏବଂ ଆପଣଙ୍କର ରାଶି କ'ଣ ଅଟେ ଆମକୁ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ କୁହନ୍ତୁ। ଏବଂ ତା ସହିତ ଆପଣ ମେଷ ରାଶିର ଜାତକ ହୋଇଥିଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ହନୁମାନ ଅବଶ୍ୟ ଟାଇପ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶିର ଜାତକ ହୋଇଥିଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶନିଦେବ ଅବଶ୍ୟ ଟାଇପ୍ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ମଧ୍ୟ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ଆମେ ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବୁ ତାହା ଆପଣ ସର୍ବପ୍ରଥମେ ପାଇପାରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।